एक नंबर। सचमुच कहत हस? अरे हकीकत बता रहा हूँ, मस्त फाइटिंग वाइटिंग, रूटिंग वूटिंग, जैसे चाहिए वैसे। मूवी बहुत अच्छा था, अच्छा लगा। हाँ। लेकिन लास्ट में और आऊंगा एक बार, मैडम को लेकर आऊंगा इस बार पक्का। बहुत ज्यादा प्यार मोहब्बत देबो हमर हीरो बाबू मन ला सबला। हाँ, हाँ। पिक्चर भी चलही बहुत अच्छा। कुछ लगेगा नहीं। पसंद आई पिक्चर? बढ़िया रहिस, एक नंबर सुपर है। बता, कै दिन तक चलाबे, बता ए पिक्चर ला तैं? हैं? चलही, महीना भर चलही। धांसू भीड़ दिखाई पड़त संगवारी हो राजधानी रायपुर के, राजधानी रायपुर में संगवारी हो। जान लेबे फिल्म के का माहौल है संगवारी हो। चलो आज आप मन ला मैं दिखाता हूँ और देख सकत हो ये राजधानी रायपुर के श्याम टाकीज के माहौल ला। पब्लिक मन जो है फिल्म देख के निकलने वाला है। गाड़ी पार्किंग ला देख सकत हो फुल है, तो भाई अंदाजा लगा सकत हो कि अंदर में भी जो है फुल टाइट जो है पब्लिक मन होही। तो कैसे सगा, का पिक्चर के देख के निकलत है? जान लेबे का। जान ले लिस का? हाँ। कोनो? हैं? कोनो नहीं ले भाई, नहीं। जान लेबे, जान देबे। जान दे देबे का पिक्चर के लिए? जान लेबे का। बता, कैसे सगा, कैसे लगिस हे पिक्चर? बढ़िया है। हाँ, कै दिन तक चलाबे, बता ए पिक्चर ला तैं? हैं? चलही, महीना भर चलही। अच्छा, बता सगा, लइका पीला धर के आथस, हैं? ठीक रहिस। कैसे, बने लगिस हे? हाँ। पैसा बर्बाद होगे का के, बता। नहीं, ठीक। सही दिल से बता दे आज का। ठीक रहिस। अपन अंतस के पीरा ला बता, अंतस के पीरा ला बता। भाई, बहुत सारा चीज है बताए के लायक, लेकिन मैं सिर्फ एक ही बात बोलूं। हाँ। आजकल के जो डांसर मन आत हे, हाँ। लइका लइका मन ला लेके काम करत हे, हाँ, वो बस ठीक नहीं लगिस हे पिक्चर में। जी। जितना बैकग्राउंड डांसर है, हाँ, हाँ। डांसर के हिसाब से लगना भी चाहिए डांसर, और कोई भी नान नान लइका मन ला धर के ला के हाँ। करवात हे बाकी काम, सब मतलब, तो ठीक लगिस होही। बाकी तो अब बहुत सारा बात कुछ बोले के है, पर अब का बोलों मैं खुद भी अब ठीक है बस। बोल। हीरो को नहीं बोलना चाहिए था। हाँ। हाँ, बाकी सब ठीक लगिस? ठीक है। हाँ। नोनी हो, कैसे, नोनी हो, कैसे लगिस पिक्चर? एकदम बकवास। अरे बाप रे, दिल के बात ला बोलत हे। बता दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस भाई। कतेक दिन चलाबे पिक्चर ला? हैं? आप बोलो ना। बता, हैं? एक हफ्ता चलेगा। ओकर ले ज्यादा नहीं चला? नहीं, नहीं चलेगा। अच्छा, बाकी सब ठीक लगिस पिक्चर? हाँ, ठीक लगा। अच्छा, कहाँ ला रहे हो गा? रायपुर से। अच्छा, पैसा बर्बाद होगे? नहीं, पैसे बर्बाद नहीं हुआ है, ठीक लगा वैसे। बता छोटी हो। अच्छा है भैया पिक्चर। गऊ गाना मन कैसे लगिस? अच्छा है। हाँ, क्या बोलती है दीदी? खोल दे दिल के राज ला, खोल दे, दिल के बात ला बता दे, बता दे। ले बता दीदी, तैं बोल, भारी मुस्कुरात हस, क्या बात है, हैं? इतना मुस्कान चेहरे पर, बता ना थोड़ा, बता। कुछ लगेगा नहीं। पसंद आई पिक्चर? बढ़िया रहिस, एक नंबर सुपर है। बता सगा। हाँ, हैं? ठीक लगे। कैसे भाटो? बने लगे? अरे, ठीक है भाई। देख सकत हो संगवारी हो, राजधानी रायपुर के भाई श्याम टॉकीज के माहौल, जबरदस्त क्राउड देखे मिलत हवय। बता गा सगा, बता। बहुत अच्छा रहिस भाई, एक नंबर। सचमुच कहत हस? अरे हकीकत बता रहा हूँ, मस्त फाइटिंग वाइटिंग, रूटिंग वूटिंग, जैसे चाहिए वैसे ही अच्छा बना है। अच्छा। हाँ, कोई गलत नहीं है। भी बता सगा, हर बार छत्तीसगढ़ी पिक्चर देखथा आप मन? हाँ, हाँ, ठीक। ये तरीका नया लगिस हे, बता। जान लेबे का अच्छा है, मतलब पारिवारिक टाइप के अच्छा। दिल खोल के बता ना गा, दिल के अंदर के बात ला बता। एक दूसर प्रेम कर गया। बने लगिस भैया, बने लगिस। सचमुच कहत हस? हाँ। बता, बता। हाँ, हाँ, भाई। बताता है दीदी। मूवी बहुत अच्छा था, अच्छा लगा। हाँ, हाँ। लेकिन लास्ट में ऐसा लगा कि हाफ है मूवी, पूरा नहीं था। क्या हो गया? क्योंकि उसमें ना मेन जो एक्ट्रेस रहता है वो मर जाता है, तो मजा नहीं आता। मर जाते हैं? मर जाता है। बस एक ही जिंदा रहता है और जो मन कुरैशी है वो बस ना मर जाता है। जी। तो मजा नहीं आया उससे। जी, जी, जी। बता भाटो, का बात है? हैं? बस बढ़िया लगा। मजा आइस हे? एक नंबर। पैसा बर्बाद होगे का? नहीं, नहीं। अच्छा, बता दीदी, तैं बता। हाँ, अच्छा लगिस हे। सही कहत हस? हाँ। ईमान से? हाँ। अच्छा, देखे ला आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए। कहते हैं बता। अच्छा है पिक्चर, मस्त है। दिल रखे बर थोड़ी बोलत हस। नहीं, दिल रखे बर नहीं, बहुत अच्छा पिक्चर। सचमुच बोलत हस? हाँ, सच। कितना दिन चलाबे पिक्चर ला? रोज तो साल भर चलही। सही में? सही में। हाँ, चल, जे नहीं देखे तेला का कहिबे? अउ देखे ला, अउ देखा हूँ मैं, हाँ। अउ ऊपर वाला लेक पूरा देख। सही लगिस। अरे गुंडा को मरना था ना यार, हीरो मर गया। अच्छा। क्या मतलब, पिक्चर फ्लॉप है इसमें। और क्या? हीरो ला जियाहा नहीं का पार्ट 2 में? नहीं, वो जियाबो वाला, ओकरे बर आन देखे बर हमन हीरो ला। अच्छा। जी। दूसरा भाग में जी सकत हे, काबर सस्पेंस रख सकथे पिक्चर के हिसाब से, त हीरो जी सकत हे। अच्छा। बने, गुंडा मर गया भाई। अच्छा, कितना दिन तक चलाबे पिक्चर ला बता? पिक्चर अभी चलही यार, बहुत ज्यादा प्यार मोहब्बत देबो हमन हीरो बाबू मन ला सबला। हाँ, हाँ। पिक्चर अभी चलही, बहुत अच्छा। अच्छा, हर बार छत्तीसगढ़ी पिक्चर देखा। गाना भी, पिक्चर भी एक नंबर स्वीट है, सही है। मतलब, हाँ। कंप्लीटली बताओ, बता दो। बहुत तगड़ा पिक्चर है भैया। थोड़ा लास्ट का सीन था ना, हाँ, हाँ। वो थोड़ा से मोमेंट गड़बड़ा गए, बाकी तो मजा आ गया, दिल छू लिया। झन भूलो माँ बाप, उससे अच्छा भी ये पिक्चर है। सही। मजा आ गया, दिल खुश। कितना दिन तक चलाबे पिक्चर ला? अभी तो चलेगा, कम से कम 15 दिन चलेगा पिक्चर। अच्छा, नया का लगिस हे हर बार छत्तीसगढ़ी पिक्चर नया ये लगा, दोनों भाई, एक पुलिस वाला, एक नक्सली, हाँ। और दोनों के बीच में मील मिलाप नहीं हो पाया, हाँ। उसी में थोड़ा मामला गड़बड़ा गया सीएम के चक्कर में। बाकी तो वंडरफुल मूवी। दिल खुश हो गया पिक्चर देख? दिल खुश हो गया, मजा आ गया। अच्छा, सचमुच बोलत हस? सच बोल रहा हूँ भैया। इसमें दिल रखे बर थोड़ी बोला। नहीं, नहीं, मजा आ गया, दिल खुश हो गया। अउ आबे? और आऊंगा एक बार, मैडम को लेकर आऊंगा इस बार पक्का। जी, जी। बता भाटो, का कहना है? ठीक ठाक है पिक्चर। हैं? दीदी ला कहाँ ले? दीदी कहाँ गा? हैं? दीदी नहीं लास का? हैं? वो दीदी मुस्कुरात हवय। हैं? बता, मजा आइस कि नहीं आइस? बढ़िया, बढ़िया पिक्चर। सचमुच कहत हस? हाँ। कैसे नोनी? भारी मुस्कुरात हस।